नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो खबर बहुत ही शानदार बा, लेकिन उससे पहले आप लोगन के बता दी कि आज हिट मशीन खेसारी लाल यादव जी के एगो बहुत ही शानदार गाना रिलीज भइल बा, सैया के रोटी। S4U भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप लोगन के जाके जरूर सुने के चाहिए। खेसारी लाल यादव और अनुपमा यादव के आवाज़ बा ई गाना में। वीडियो में रानी जी बाड़ी और S4U भोजपुरी जो कि एगो नया यूट्यूब चैनल बा ऊपर एकर रिलीज कइल गइल बा। हम बात करी मेन मुद्दा के, त खेसारी लाल यादव जी के एगो नया फिल्म के गाना आ रहल बा, जौना फिल्म के नाम बा शादी हो तो ऐसी, और गाना के नाम बा मकई के दाना। जी हाँ, मकई के दाना गाना के नाम बा। और ई V4U भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप लोगन के देखे के मिली। गाना के खेसारी लाल यादव जी के साथ प्रियंका सिंह गौले बड़ी, संगीत देले बड़े धनंजय मिश्रा जी। तैयार हम आप लोग ई गाना आप लोगन के सुने की मिली बिहान, यानी कि 17 नवंबर 2021 के सुबह सुबह ही। जी हाँ, सुबह सुबह करीब 6:30 बजे ई गाना के रिलीज़ कर दिया जाए। फिलहाल आज जौन गाना रिलीज़ भइल बा काफ़ी शानदार लोकेशन पर रिलीज़ भइल बा। सैया के रोटी हमें बहुत ही पसंद आयल। वीडियो, डांस के स्टाइल, ड्रेसिंग स्टाइल और भी लोकेशन बहुत ही अच्छा बा। आप लोगन के भी पसंद आई, जाके ज़रूर सुनी और कमेंट में बताइए कि आप लोगन के कैसन लागल गाना। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक खातिर चैनल के सब्सक्राइब कर ली। जय भोजपुरी, प्रणाम।